आदरर पिला माने पिला माने आमे काली कौन पढ़ी काली आमे साहित्य षष्ठ श्रेणी साहित्य पुस्तकर आम साहित्य पुस्तकर बनवाणी विषयटी को पढ़ी भल भाव आ बुझी ना कौन तुम्हें मैंने घरे जाइए पढ़ीच तो विषयटी को पिला पढ़ी की मन रखीच। अच्छा ठीक अच्छे ताहले आज आमे कौन करिबा जे आज आमे से विषय भित्तिक केते गुड़िए कठिन शब्दर अर्थ लिखिबा आउ तापर आमे किछि अभ्यास प्रश्न उत्तर को आलोचना करिबा ना कौन पिले ताहले तुम्हें बे तुम क्लास वर्क कॉपी बाहर करो आउ ताकू लेख। अच्छा पिले कहलो देखी आमे जो बनवाणी कवि गद्यटी को पढ़ी तार लेखक किए किए पंडित गोपबंधु दास से केबे केउठारे जन्म ग्रहण करथिले से 1877 मसीहा अक्टोबर मास 9 तारिख रे पुरी जिलार साखीगोपाल निकटवर्ती सुआंग ग्राम रे जन्म ग्रहण करथिले ना कौन पिले आमे तो तुम्हें माने सेटा जानिलो आ तांको रचित पुस्तक गुड़िक मध्य तुम नाम मध्य जानिलो तेणु आमे एबे कौन करिबा आमे से विषय भितरे थिबा केते गुड़िए कठिन शब्दर अर्थ को लिखिबा ताहले पिले लेख तुम्हें माने निरुद्देश्य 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 पिले माने एटा संधि हेची ताको संधि विच्छेद कले कोन हबो निहि जुक्तक उद्देश्य निरुद्देश्य माने निर्दिष्ट उद्देश्य नथिबा उद्देश्य नथिबा हैला तापरे कोन अछि पिले देखो पुनरुद्धार एटा मध्य संधि हेची व्यंजन संधि हेची पिले पुनरुद्धार पुनः जुक्तक उद्धार पुनरुद्धार माने पुनर्बार उद्धार पुनर्बार पुणी थरे हैला पुनर्बार उद्धार हैला तापरे देखो कि पिला माने कोन अछि बाहिक बाहिक कोन बाहारर हैला तापरे कोन अछि पिले सन्निवेश सन्निवेश जोड़ीबा जोड़ीबा तापरे कृतार्थ धन्य बा चरितार्थ हैला तापरे दुर्विपाक दुर्विपाक कोन विपत्ति बा दुर्योग विपत्ति बा दुर्योग हैला तापरे आलेख्य आलेख्य कोन पिले चित्र आलेख्य हैला चित्र अधिष्ठान बासस्थान बा आउ कोन हे परिबो पिले अवस्थिति कोन अवस्थिति संयम हैला नियंत्रण हैला तापरे देखो पिले माने घनिष्ठ घनिष्ठ कोन कहिलो पिले माने घनिष्ठ हेउची अंतरंग तुम मानकर घनिष्ठ बंधु थिबे सेटा कोन अंतरंग घनिष्ठ हेउची अंतरंग हैला तापरे कोन लिखिबा हमें वनस्पति वनस्पति एठी मध्य संधि हेची पिले वनह जुक्तक पति वनस्पति वनस्पति हैला वृक्ष हैला तापरे कोन अछि पिले गौरव
ଗୌରବ କଣ? ଗୌରବ ଯଶ। ତାପରେ ନିଦାନ କାରଣ। ନିଦାନ ହେଲା କାରଣ। ନିର୍ଜୀବ ଜୀବନ ନଥିବା ଜୀବନହୀନ ହେଲା, ମାନେ ଯାହାର ଜୀବନ ନଥାଏ। ଜଡ଼ ଜଡ଼ ଯାହାର ପ୍ରାଣ ନଥାଏ ହେଲା, ସ୍ଥାଣୁ ପ୍ରାଣ ନଥାଏ ହେଲା। ତାପରେ କଣ ଅଛି ପିଲେ? ବିଲୟ। ବିଲୟ କଣ? ଲୋପ ହେଲା। ତାପରେ କଣ ଅଛି ପିଲେ ଦେଖ? ମୁଖରିତ ଶବ୍ଦାୟିତ ହେଲା। ତାପରେ କଣ ଅଛି ପିଲେ? ପାଶ୍ଚାତ୍ୟ ସଭ୍ୟତା। ପାଶ୍ଚାତ୍ୟ ଦେଶ ମୁଁ ସେଦିନ କଣ କହିଥିଲି? ପାଶ୍ଚାତ୍ୟ ସଭ୍ୟତା ମାନେ ବିଦେଶୀ ସଭ୍ୟତା। ବିଦେଶୀ ସଭ୍ୟତା। ତାପରେ ଆବାହମାନ କାଳରୁ ପୁରାତନ କାଳରୁ ଅତୀତରୁ ପୁରାତନ କାଳରୁ ହେଲା। ପିଲାମାନେ ଲେଖିନେଲ ତ? ତାପରେ ଦେଖ ପିଲେ ଶକୁନ୍ତଳା। ଶକୁନ୍ତଳା ମୁଁ କହିଥିଲି କଣ? ମହାକବି କାଳିଦାସଙ୍କ ଦ୍ଵାରା ରଚିତ ଅଭିଜ୍ଞାନ ଶାକୁନ୍ତଳମ୍। ସେଥିରେ ଦୁଷ୍ମନ୍ତ ଏବଂ ଶକୁନ୍ତଳାଙ୍କ କଥା ଖୁବ ସୁନ୍ଦର ଭାବରେ କବି ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ତାପରେ ଦେଖ ପିଲାମାନେ କୁମାର ସମ୍ଭବ। ଏଇଟା ତୁମେ ଯେତେବେଳେ ଯଦି +2 ରେ ସଂସ୍କୃତ ରଖିବ ତାହେଲେ ତୁମେ କୁମାର ସମ୍ଭବ ପଢିବ। ତାକୁ ମଧ୍ୟ ରଚନା କରିଥିଲେ କିଏ? ମହାକବି କାଳିଦାସ। ତାପରେ ଦେଖ ପିଲାମାନେ ସେଥିରେ ଆଉ ଗୋଟେ କାବ୍ୟର ନାଁ ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି। ସେଟା ହଉଛି କଣ? ଉତ୍ତର ରାମଚରିତ। ଉତ୍ତର ରାମଚରିତ କାବ୍ୟ କିଏ ରଚନା କରିଥିଲେ? ସେ ହଉଛି ଭବଭୂତି। ଭବଭୂତି ବୋଲି ଜଣେ କବି କାଳିଦାସଙ୍କ ପରି ସେ ତାକୁ ରଚନା କରିଥିଲେ। ତାପରେ ଆମେ ଦେଖିବା ଆମ ବହି ଭିତରେ ଥିବା ଅଭ୍ୟାସ ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ଗୁଡ଼ିକ କଣ ଅଛି, ତାକୁ ଆମେ ଆଜି ଆଲୋଚନା କରିଥିବା ଏବଂ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସରେ ଆମେ ତାକୁ କପିରେ ଲେଖିବା ନା କଣ ପିଲେ? ତାହେଲେ ଆମେ ଆଜି ତାକୁ ଆଲୋଚନା କରିଦବା। ପୁରାତନ ଭାରତର ଛାତ୍ରମାନେ କେଉଁ ସ୍ଥାନରେ ରହି ଶିକ୍ଷା ଲାଭ କରୁଥିଲେ? କହିଲ ଦେଖି ପିଲାମାନେ, ପୁରାତନ ଭାରତର ଛାତ୍ରମାନେ କେଉଁଠି ଶିକ୍ଷା ଗ୍ରହଣ କରୁଥିଲେ? କେଉଁଠି? ଅରଣ୍ୟରେ ଆର୍ଯ୍ୟ ଋଷି ମାନଙ୍କର ଚରଣ ତଳେ ରହି ଶିକ୍ଷା ଲାଭ କରୁଥିଲେ। ତାପରେ କଣ ଅଛି ପିଲେ? କେଉଁମାନଙ୍କର ପବିତ୍ର ସ୍ମୃତି ଏବେ ବି ଭାରତୀୟଙ୍କ ପ୍ରାଣରେ ଗୌରବ ଜନ୍ମାଇଛି? କେଉଁମାନଙ୍କର? ଅରଣ୍ୟ ଭୂମିକୁ ସାଧନା ସ୍ଥଳ ରୂପେ ଗ୍ରହଣ ଲାଭ କରିଥିବା ଯୋଗୀ ଋଷି ମାନଙ୍କର ପବିତ୍ର ସ୍ମୃତି ଅନେକ ଏବେ ବି ଭାରତୀୟଙ୍କ ପ୍ରାଣରେ ଗୌରବ ଜନ୍ମାଇଛି। ତାପରେ ପିଲେ କଣ ଅଛି? ରାଜା ମହାରାଜା ମାନେ କଣ କରୁଥିଲେ? ଯେ ଜୀବନର ଶେଷ ସମୟରେ କାହାର ଆଶ୍ରୟ ନେଇ ନିଜକୁ କୃତାର୍ଥ ମଣୁଥିଲେ, ନିଜକୁ ଧନ୍ୟ ମନେ କରୁଥିଲେ, ନିଜକୁ ଚରିତାର୍ଥ ମନେ କରୁଥିଲେ। କାହାର? ରାଜା ମହାରାଜା ମାନେ ମୁନିବନ ତରୁଛାୟାର ଆଶ୍ରୟ ନେଇ କଣ କରୁଥିଲେ? ଜୀବନକୁ କୃତାର୍ଥ ମଣୁଥିଲେ। ସେମାନଙ୍କୁ ସେଇଠି ଶାନ୍ତି ମିଳୁଥିଲା ନା ପିଲେ? ତାପରେ ଭାରତର କେଉଁ କେଉଁ ପ୍ରାଚୀନ କାବ୍ୟ ନାଟକ ଆଦିରେ ଅରଣ୍ୟର କଥା କୁହାଯାଇଛି? କେଉଁ କେଉଁ ନାଟକ କାବ୍ୟ ପିଲାମାନେ ମୁଁ କହିଲି ଏବେ? ଶକୁନ୍ତଳା, କୁମାର ସମ୍ଭବମ୍, ଉତ୍ତର ରାମଚରିତ ପ୍ରଭୃତି ଭାରତର ପ୍ରାଚୀନ କାବ୍ୟ ନାଟକ ଆଦିରେ ଅରଣ୍ୟର କଥା କୁହାଯାଇଛି। ଆଚ୍ଛା,
आमे जो विषयटी पढ़िले सेथिरु पठित प्रबंधरू उत्तर खोजिकी आमे लेखिबा। भारतीय भावुक माने काहींकी प्रकृति को समस्त प्रेरणार उत्स बोली ग्रहण करिसंती पिले जे भारतीय भावुक मानक निकटरे प्रकृति निर्जीव किंबा जड़ नुहे ताहा हेउछि एक कण महाशक्ति। तेणु सेमाने प्रकृति को समस्त प्रेरणार उत्स बोली ग्रहण करिसंती। हैला महाकाव्य रे वर्णित महापुरुष माने काहींकी अरण्य समय अरण्य समय अतिबाहित करुथिले। महाकाव्य जो वर्णना करा जायछि महापुरुष मानक कथा सेमाने काहींकी अरण्य समय अतिबाहित करुथिले। महाकाव्य वर्णित महापुरुष माने संसार क्षेत्र रे समाजर नेतृत्व नेबा पूर्वरु जीवनर संयम एवं साधना निमते अरण्य रे समय अतिबाहित करिसंती। कारण अरण्य से माने सांसारिक जीवन रे सबु बेले रहिकी समाज सामाजिक समाज रे सांसारिक समय बेले रहिकी से माने कोन होंती पूरा संतुलित हो जाती। तेणु से माने शेष दशा माने जीवनर शेष समय रे आउ जो किछि वर्ष बंचिबार थाए सेही समय रे से माने अरण्य रे रहिकी टिके शांति लाभ करिबा पई सामान्य अरण्य को निजर आश्रय स्थल भाव में ग्रहण करी नियंती निजर साधना पीठ भाव में ग्रहण करी नियंती। अच्छा ताहले पिले माने आज मु जहाँ आलोचना कली तुमे मैंने ताको भल भाव लिखि नहीं थिबो आउ ताको घरे जाइए अभ्यास करिवो। जो प्रश्न उत्तर गुड़िक मध्य मु आलोचना कली ताको मध्य तुमे भल भाव पढ़िबो मने रखिदेबो। तुमरो जो दिन जहाँ पढ़ा होची पिले साहित्य हो गणित हो इंग्राजी हो इतिहास भूगोल जहाँ भी हो प्रतिदिन पाठ से दिन भितर सारिबा पई तुमे चेष्टा करिवो मने रखिदेबो हैला। ताहले आजिर क्लास एठी रखिदेबा पुणी परवर्ती क्लास रे आमे नेक्स्ट क्वेश्चन रो प्रश्न उत्तर गुड़िक आलोचना करिबा एवं कॉपी रे लिखि रखिबा ना कोन पिले। ताहले आज पई एतिकी थाउ ठीक अछि।